नाज़रीन आवाज़ टीवी जे प्रोग्राम दी एज विथ मोहसिन बबर में असां अवां खे भली कार। नाज़रीन सियासत ते तमामु घणी ॻाल्हि, चूंडनि ते ख़ासि तौर ते तमामु घणी ॻाल्हि थिए पई। नॉमिनेशन पेपर्स जो सिलसिलो जारी आहे, रिजेक्ट बि थियनि पिया, अचनि बि पिया। साल अॼु पूरो थी वियो असांजो, अॼु 31 डिसंबर ते 2023 साल पूरो थींदो। ऐं इन साल में जेका एग्री आहिनि सभु हिन ॻाल्हि ते, उहा आहे त पाकिस्तान जी मुआशी सूरत हाल तमामु ख़राबु रही ऐं उन में कुझु थोरो चाढ़ो आयो त इन्फ्लेशन खे थोरो कंट्रोल कयो वियो आहे। ऐं उन खां अलावा नई इन्वेस्टमेंट जी ॻाल्हि थिए पई, पर इहे सभु शयूं अञा कार्ड्स ते आहिनि, पर मईशत जी सूरत हाल अञा बि उन तरीक़े सां न आहे बहितर थी सघी। मुख़्तलिफ़ नंबर्स आहिनि, तव्हांखे मां उन अंगनि अखरनि में नथो विझणु चाहियां, पर नयूं हुकूमतूं अचनि पियूं। नई हुकूमत जेका बि ईंदी उहो मुआशी मॉडल खे केॾांहुं खणी वेंदा, पाकिस्तान जे मईशत खे केॾांहुं खणी वेंदा, उन्हनि वटि छा प्लान्स आहिनि। असां बेसिकली अॼु असांजे प्रोग्राम में घणे भाङे इन खे फोकस करण वारा आहियूं ऐं इन ते प्रोग्राम में हिन मौज़ू ते ॻाल्हाइण जे लाइ मूं दावत ॾिनी आहे पंहिंजे प्रोग्राम में नामियारी इक़्तिसादी माहिर ऐं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे ख़ालिकनि मंझि आहिनि, जिन्हनि खे डिज़ाइन कयो, इन स्ट्रक्चर खे डिज़ाइन कयो ऐं इन खे सपोर्ट कयो। छाकाणि सोशल सेफ्टी प्रोग्राम्स हाणे सॼी दुनिया में फोकस थी वियो आहे टारगेटेड सब्सिडीज़ जो, त हेॾे होॾे शयूं करण जे बजाए टारगेट कयो। आलमी मालियाती इदारा बि चवनि पिया, इंटरनेशनल रिपोर्ट्स बि चवनि पियूं